'Cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tat up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bed, I'll show you what happens. Pass me the तो संगवारी हो, अपन देख सकत हा, ये ढोलक हे, गोल कसे ढोलक, अउ यहाँ बरगद के पेड़ लगे हे। पहले बाजे कहत रहिसे, बाकी अब तो नहीं बाजत हे ना भांची? हाँ। चलो। तो कुछ इस प्रकार से गोल मटका कस। तो चलो आगे आप मन बने रहो भाई। भाई नगाड़ा ढोलक एक्के ना संगवारी हो, नगाड़ा ढोलक एक्के। तो संगवारी हो, पूरा अपन ला गोल किंदार किंदार के बताए हन। अब मंदिर खुलने वाला है, अब जाबो माता के दर्शन करबो। पूरा घूमे के बाद माता के दर्शन मिलत हे, ये बहुत अच्छा लगत हे। मेहनत करो, ओकर बाद दर्शन करो, ठीक है। अब पहले से बिना मेहनत के दर्शन करे ले मजा नहीं आए। तो जाबो, अब थोड़ा सुतात हे जगह, अब आ गए फिर से किंदार के, तहन चलबो, आप ला दर्शन कराबो। म्यूजिक बाजही तो वैसे देखत रही है, ठीक है। तो संगवारी हो, आप मन ये जगह देख सकत हा, कुछ इस प्रकार से भोलेनाथ कैसे खड़े हे तेला, सती ला बुलाथे, उ जग के सीन ए कहत हे, ठीक है। ये देखो कैसे महादेव ह अपन हाथ ला फैलाए हे, सती सती कहत हे, कुछ इस प्रकार से हे, ठीक है। संगवारी हो, जैसे जगह महादेव के अपन दर्शन करहू, फिर बगल में जगह भागीरथी हे, अपन देख सकत हा। ये जगह ला तपस्या करके गंगा ला बुलाए रहिसे भागीरथी, ये देख सकत हा, ठीक है। तो आगे थोड़ा अउ कुछ नजारा कहत खूबसूरत से, चलो आगे चलथन अउ देखथन। तो फाइनली अपन ला पूरा सब जगह के दर्शन करायन। और ये जगह ला हमर खल्लारी गांव, हमर कथा हमर छत्तीसगढ़ खल्लारी गांव, जहाँ हमर खल्लारी माता बसे हे डोंगर में। तो कुछ इस प्रकार से शहर दिखाई देथे, पूरा सिटी है, ठीक है। यहाँ कुछ अच्छा से महसूस होथे, बहुत अच्छा ठंडा ठंडा लगत हे, आप मन देख सकत हो। तो चलो सिनेमेटिक शॉट देखो यहाँ के। तो संगवारी हो, एती आप मन ला दर्शन करायन। अब चलथन मंदिर के पास, करबो मेन मंदिर के दर्शन तो नहीं करे के, अब करबो दर्शन। तो संगवारी हो, जहाँ से स्टार्ट करे, अब माता के दर्शन करबो। घूमे के काम पूरा कंप्लीट हो चुके हे, अब दर्शन करबो और नीचे उतरबो। ठीक है। संगवारी हो, जैसे खल्लारी माता के दर्शन करे, तो ये जगह आप मन ला फोटो शोटो कुछ खींचन नहीं दे, बाकी हल्का फुल्का में हल्का फुल्का ले आने खींच के। और ये बाहर में आ गए हैं, तो यहाँ भी पूजा पाठ करत हे, ये जगह पाना साना लगे हे, आप मन देख सकत हे। तो संगवारी हो, प्रसाद में हो गए दर्शन माता के, चलो नीचे उतरथन। तो संगवारी हो, अभी में हमन आ गए हन भंडारा खाए बर। म्यूजिक चलत हे, ओकर वजह से वॉइस ओवर करना पड़त हे। और खल्लारी माता मंदिर आहू आप मन नवरात्रि सीजन में, तो आप मन ला 8-10 दिन पूरा भंडारा के व्यवस्था हे, आप मन आके खा सकत हे। आप हमन ला देखो, पूरा देख चालू कर दे, हम खाबो भी हमन, ठीक है। तो चलो हमन खाथन, आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, खाना खाए के बाद हमन अब नीचे उतरत हन। देखो धीरे धीरे उतरत हन, ठीक है। तो चलो जी, अपन मस्त मजा ऐश के साथ वीडियो देखत रहा। जैसे नीचे उतरे के बाद यहाँ एक बंदर मिल गई, तो चलो बंदर मन ला चना वा खिलात हन, एंजॉय करो वीडियो ला। हाँ। हमन लइका से खाबो। दे दे। ले जी, ले दो। ले दो। ले ना। मरोल खा लेना। हाँ, ले दो, ले। बस ये ना नहीं खवाऊंगा, लइका ल खवाबो। मोला डर लागथे। ये मन ह। मत आ। मामी लुका गे। चलो। हाँ। आगे। तो संगवारी हो, अपन देख सकत हे, जगह बंदर ला हमन चना खवात हन। ये देखो कुछ इस प्रकार से। खड़े हो, खड़े हो। दोनों जन खड़े हो ना। अरे, वो तो वहाँ चल रहा है। ऐसे खड़े हो जाओ ना। अच्छा, रुक जा। देख के ना, हाँ। खड़े हो, अब हमारे किरण के भेज दे। चलो, खड़े हो। धीरे से देना। तो संगवारी हो, अपन देख सकत हे जगह बंदर सब चीज चना खवाए ना, वीडियो देख के आए हो आप मन। कुछ इस प्रकार से फोटो शूट करत हे जगह, आप देखो, देखो बंदर चना ला खात हे मस्त, बड़े बड़े बेंदरा मन हाँ करत, अउ छोटे छोटे मन बने दे देबे तो खा देथे भाई। हाँ। संगवारी हो, बंदर वाला चना खिलाए के बाद यहाँ पर सांप मिल गे। देखत हो ते सांप के राजा मन जगह बैठे हे अउ बस दिखात हे सब झी ला, पैसा मांगत हे। तो रोशनी भी 2-4 रुपया दे दिस हे अउ फोटो खींचा अउ नीचे उतर गे ना, अपन देख सकत हा पूरा दर्शन करके हमन खल्लारी माता के नीचे उतर गे। अब ये निचले हिस्सा में एक ठो खल्लारी माता के मंदिर हे, तो वही हम जाबो। चलो आगे कंटिन्यू बने रहा। त संगवारी, खल्लारी माता के नीचे ही समा गे ने, जगह गांव हे, बस्ती अंदर। ते यहाँ पर भी पूरा बस्ती में लगे हे भाई, जगह जगह मूर्ति लगे हे, बाकी पूरा घूमे नहीं सकेन। तो यहाँ पर ये देखो खल्लारी माता के एक अउ छोटे से मूर्ति, यहाँ भी मस्त ना अच्छा से भव्य बने के हे। अपन अभी देखो कड़का जान मंदिर अभी बनावट चलत हे, अउ अंदर में फिलहाल तो स्थापना हो गई हे। आप मन देख सकत हे हमर खल्लारी माता मंदिर। तो चलो संगवारी हो, आगे और बने रहा, अभी दो चार ठो मंदिर के और दर्शन कराबो आप मन ला। Feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you can never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you can never own. त संगवारी हो, थोड़ा और अंदर घुसे के बाद यहाँ पर आप मन ल दिखत होही मैदान के भीतर में बहुत बड़े हमर काली माता के भव्य मूर्ति बने गे हे। भोलेनाथ नीचे सुते हे, ठीक हे। अउ अंदर अउ जात हन, ओकर नीचे में अउ मूर्ति हे। यहाँ भी देखो बाना साना लगे हे। अउ यहाँ पर काली माता के ये जगह पूरा ये जगह लगे हे छोटे से, अउ ऊपर में भव्य हे, बड़े जान हे। यहाँ पर साथ दे में हे। तो चलो आप वापस जात हन, देख सकत कड़का जान मूर्ति हे। अउ यहाँ पर फिर से आगे संगवारी एक ठो जगह, तो यहाँ पर देखो ये दे वीर बजरंग बली के जगह मूर्ति हे छोटे से, अउ एकर अंदर अभी जाबो हमर भोलेनाथ पार्वती के हेवे मूर्ति। तो चलो आगे अपन एंजॉय करो, बना देखत रहो अच्छा से। Can't let go, watch me turn this life into something that you can never own. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you can never own. So fight and fight and die for the things you know you love. Do what you think is right and see life do what you want. So fight and fight and die. तो संगवारी हो, फाइनली हमन खल्लारी माता के दर्शन करके आ गए संगवारी हो। एक या दू तीन पार्ट में आप मन ला बताए हूँ, पूरा अच्छा से समझाए हूँ। हर जगह जहाँ जहाँ भी स्थान रहिस हे, भीम पाँव अउ का का महादेव, का का बहुत सारा मूर्ति रहिस, सबके बताएन। अउ लास्ट में आप मन ला दर्शन कराए हन हमर खल्लारी माता के जो मेन मंदिर के रहिस हे, ठीक है। काबर बंद हो गए रहिस हे, ओतका टाइम हमन गए रहेन, लेकिन लास्ट में अब मेहनत करके दर्शन करे ला कुछ अलग ही रहिथे, ठीक है। तो हमन अभी हमर दीदी गाँव के, हमर दीदी मन के गाँव के जो बाहर के सिवना है, जो खेत खार है, जहाँ पहुँच गए। काबर के अभी नवरात्रि के समय चलत, सीजन चलत है, तो वहाँ भी बहुत सारा खूब म्यूजिक चलत रहिस। ओकर बाद आप मन ला सिनेमेटिक में देहा, थोड़ा थोड़ा म्यूट कर देहा, वॉइस ओवर कर देहा, आप मन ला वीडियो के जरिए बताए हूँ। और यहाँ भी गाँव में जाहूँ, मोर दीदी गाँव में, तो वहाँ भी म्यूजिक चलत है, पंडाल लगे दुर्गा के, तो वहाँ भी वीडियो बनाए नहीं सकूँ। ओकर में फिलहाल ई जगह रुक गया हूँ, ओकर से और वीडियो ले एंड कर देत हूँ। तो अगर आज के वीडियो अगर अच्छा लगिस होही आप मन ला, आजकल 2 दिन के वीडियो अगर अच्छे लगिस होही, दो तीन पार्ट के, तो वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू। कैसे रोशनी? कर दू। हमार बाचा भी दे आगे से, कैसे बाचा? लाइक सब्सक्राइब करी कि नहीं करे? हाँ, करी ना। हाँ, बोल दो थोड़ा, लाइक सब्सक्राइब करे को। हाँ, लाइक सब्सक्राइब करू भाई थोड़ा। हाँ, दया धर्म कर दो कहो। हाँ। तो चलो संगवारी, हम मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।